हरि ओम। बोल शंकर भगवान की जय। मानस गंगा के सरलग धार में चिभोर के नहावत हमर जम्मो श्रोता समाज, मया के अचरा ल चुचवावत महतारी मन, अवइया सावन में राखी के सुरता ल करावत बहिनी भाई मन, मंची गरिमा विद्वत निर्णायक गुरुदेव मन, अउ धर्म मंच के चालक आदरणीय संचालक जी, आप जम्मो के पौरी मा मोर गंवई के फूल मानस मंडली ग्राम डोमा जिला धमतरी कोटि कोटि नमन करथे, आभार मानथे। ए गांव बिजनापुरी के रहवासी दाई दीदी भाई बहिनी मन के, आयोजक भागीरथी मित्र मन के, जिकर मया पीरीत भरे नेवता ला पावत, हमू मन ला पतित पावन भगवान राम के पावन कथा केहे अउ सुने के पावन मौका ह मिले हे। पर दाई हो, मोर एक ठन निवेदन हे, काबर मैं तो निच्चट अड़हा अपड़ कोंदा हूँ, सच में मैं तो निच्चट अड़हा अपड़ कोंदा हूँ, अउ राम कथा में किबे ना जुच्छा बोदा हूँ। जेला किथे घलो सुक्खा तरिया में धपोरवा कोकड़ा। हव, सुक्खा तरिया में धपोरवा कोकड़ा, अउ एक खानी धान में 21 काठा बोदरा। बस बोदरा जान। फेर हाँ, जेन प्रसाद आपके द्वारा मोला प्राप्त हो हे, वही प्रसाद ला आप तक पुनः वितरण करे बर जात हूँ। बने लागही खा लूहू, अच्छा नहीं लागही मोर बर छोड़ दूहू। एकरे साथ चल आप सब ल ले चलथों मोर भाग मोर बांटा के पावन प्रसंग श्री राम चरित्र मानसे सकल कलुष विध्वंसने षष्ठम सोपान लंका कांड। दोहा क्रमांक 2, शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करहि कलप भरी घोर नरक मह बास। ए संकेत देवत कि सारा जहां, सारा जहां है उसी का जो मुस्कुराना जानता है, कि सारा जहां है उसी का जो मुस्कुराना जानता है, अरे दीपक भी उसी का जो शमा जलाना जानता है। बहुत मंदिर मस्जिद मिलेंगे आपको, मगर ईश्वर उसी का है जो सर झुकाना जानता है, जो सर झुकाना जानता है। आओ, एक प्रसंग में चर्चा करबो, एक वंदना प्रस्तुति के बाद। मांगत हो दाई, मांगत हो दाई, तोरी चरण की धूल, श्रद्धा के मैं हा चढ़ावों मैया, ये मोरी गंवई के फूल, ये मोरी गंवई के फूल। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिसे तुम्हारा तो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिसे तुम्हारा तो दुख पाए क्यों? तेरी दया से पत्थर भी टल जाते हैं, एक ही पल में दुख सभी हर जाते हैं। जब भी जलाए आशा की तू ज्योति माँ, वहाँ के कण कण बन जाते हैं मोती माँ। तेरा पुजारी संकट में घबराए क्यों? जिसे तुम्हारा तो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिसे तुम्हारा तो दुख पाए क्यों? सूखे में तू जल थल करने वाली माँ, गागर में तू सागर भरने वाली माँ। शेरा वाली माँ, लाटा वाली, शेरा वाली माँ, लाटा वाली। तेरा जादू बोले हंसी चढ़ के माँ, तू चाहे तो मुर्दों का दिल धड़के माँ। शेरा वाली माँ, लाटा वाली, शेरा वाली माँ, लाटा वाली। नाम दीवानों का मोह माया भटकाए क्यों? जिसे तुम्हारा तो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिसे तुम्हारा तो दुख पाए क्यों? शेरा वाली जय हो तेरी, माता रानी जय हो तेरी, देवा रानी जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। जय जय हो तेरी, माता रानी जय हो तेरी, देवा रानी जय हो तेरी, जय हो। वाली माँ, पहाड़ा वाली। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मना, गुण गाओ सिया राम के। श्री हनुमत होहु सहाय। जनक सुता जग जननी जानकी अतिशय प्रिय करुणा निधान। ताके युग पद कमल मना, जासु कृपा निर्मल मति पावा, जासु कृपा निर्मल मति पावा। बोल सीताराम भगवान की जय, हनुमत लला की जय, सतगुरुदेव भगवान की जय, आज की आनंद मंगल की जय। का बात हे दाई हो? रात ज्यादा हो गे, लस खा गे हन का? फूलों में खुशबूदार गुलाब है, फूलों में खुशबूदार गुलाब है, पढ़ने के लिए हर किताब है। अरे दुनिया में हर सवाल का जवाब है, राम कथा में ताली बजा दे, वो लाजवाब है, वो लाजवाब है। एक बार बड़ी हाथ ताली। धन्यवाद। आओ, प्रसंग की चर्चा करथन। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास, ते नर करहि कलप भरी, घोर नरक मह बास। प्रसंग लंका कांड दोहा क्रमांक 2 और दो आराध्य हमारे। वैसे भारतीय संस्कृति में 33 कोटि देवता, 33 कोटि देवता, जेन में जेन ला जेन भा जाय, ओकर पूजा करथन। हमर रामचरित्र मानस के प्रसंग में दो देवता और दोनों ला हमन पृथक मान के चलथन। बहुत बढ़िया संकेत रामचरित्र मानस के ये पुल प्रसंग हे। पुल माने दो तट ला जो बांध दे सागर। भगवान राम अपन वानरी सेना के साथ जब लंका कूच करथे, बीच में शत योजन सागर, 400 कोस समुद्र पड़थे, 400 कोस समुद्र ला नहके बर पुलिया के निर्माण करथे। अब पुलिया के तात्पर्य का हे? पुलिया माने दो तट ला जोड़ना। रामचरित्र मानस में बाबा जी महाराज एक रामचरित्र मानस ला योग के ग्रंथ किहिन। योग माने व्यक्ति ला व्यक्ति से जोड़ दे, एला कथे योग। पुलिया के माध्यम भी हे कि दो पक्ष, जेन में एक पक्ष हे उत्तर के, जेन में भगवान वानरी सेना के साथ आथे, दूसरा पक्ष कोन हे? दक्षिण, जेन में रावण अपन मंडली के सहित रावण राज करहि निज तंत्र। एक तरफ रावण के राज्य हे दक्षिण में और एक तरफ राम के राज्य, अर्थात राम चले हे उत्तर से। उत्तर और दक्षिण के बीच में जो मतभेद हे, ये भेद ला पुल के माध्यम से, दोनों तट ला पुल के माध्यम से जोड़ देना रामचरित्र मानस के प्रसंग के माध्यम से होथे। दूसर बात, रामचरित्र मानस के ये प्रसंग ला आज से 550 साल, 600 साल पहली गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे, तो एक भाव, तत्कालीन समय में दो पक्ष, और दो पक्ष में एक पक्ष वैष्णव संप्रदाय और दूसरा पक्ष शैव संप्रदाय। जेन शिव ला माने, वो विष्णु ल नहीं माने, और जेन विष्णु ल माने, वो शिव ल नहीं माने। अइसन परिस्थिति में रामचरित मानस में प्रसंग के रचना दोनों पक्ष ला समन्वय करे के खातिर, दोनों पक्ष ला जोड़े के खातिर हमर मन में एक भाव आथे कि शिव कहे वेदवाणी के अंदर, बात हमर सबके बीच में आ सकत हे कि शिव कहे वेदवाणी के अंदर, राम प्यारे हमारे बड़े हैं, राम कहते हैं मैं उनके सेवक, उनके चरणों में मस्तक नवे हैं। समझ में नहीं आता कुछ भी, कौन छोटे हैं या कौन बड़े हैं। ये दोनों में कोन छोटे हे, कोन बड़े हे, ये हमर मन के बुद्धि से परे हे। वस्तुतः देवता का हे? देव मने अनादि। भगवान राम काय करथे? एकरा रामचरित्र मानस में एक सूत्र देथे, जे रामेश्वर, जेन राम के ईश्वर हे, उही शिव हे। और भगवान शिव इष्ट देव मम बालक रामा, पुरुष प्रसिद्ध प्रकाश निधि, जगत परावर नाथ, रघुकुल मणि मम स्वामी, कह शिव नावहि माथ। भगवान शिव कथे राम मोर इष्ट हे, भगवान राम कथे शिव मोर इष्ट हे। अब दोनों के बीच में मतभेद होना हे। अइसन परिस्थिति में भगवान राम ए जगह में एक बढ़िया पुल के निर्माण करथे कि कोनो बड़े नो हे, बल्कि देवता मन काय? देवता मन अनादि हे, जेन ल जइसे मांग ले, दुर्गा ल मानत हस, शक्ति पाए बर मांगत हस, लक्ष्मी ल मानत हस, धन पाए बर मानत हस, राम ला तोर चरित्र म चल के बढ़िया एक आदर्श पुरुष समाज में बनबो कहिके मानत हस। देवता मन हा अलग-अलग जरूर हो सकथे, लेकिन देवता मन वस्तुतः काय? एक हरे। मोला सुरता आथे एक संत के बात, संत कर कोनो बात रखिस कि देख जी, तुंहर संस्कृति, तुंहर सनातन धर्म में 33 कोटि देवता हे कथे, अउ 33 कोटि देवता के पूजा करन, आराधन करन, कोन कोन ला माने? भेद तो होना हे, भ्रम होना हे, लड़ाई होना हे, तो कइसन मानन? संत बढ़िया उत्तर देथे। मैं आप सबके बीच में प्रसंग ला रखना चाहत हों। संत उत्तर देथे कि तुमन सब के सब आँखी मूंद लो, सब आँखी मूंद लिस। अब संत किहिस गाय, सब झन आँखी मूंद के गाय किहिस तो गाय के चित्र ला अवलोकन करिस, मनन करिस। पूछिस संत, गाय कइसन हे? सब बता दिस, दू ठन सींग, एक ठन पूछी गाय के। अब किहिस संत ह कि हाथी, अइसे किहिन। सब झन आँखी मूंदिस, सब झन आँखी मूंदिस तो सब ला हाथी कइसे दिखिस? एके बरोबर दिखिस। बैल किहिन, सब ला बैल कइसे दिखिस आँखी मूंद के? सब बैल एके बरोबर सब झन ला दिखथे। अब संत किहिस कि बाप, अइसे किहिन। बाप किहिस तो आदमी मन ला, सब झन ला बाप कइसे दिखही, एला बताओ। बाप ह काकरो बाप मूंछ वाला दिखही, काकरो बाप मूंछ वाला दिखही, लेकिन तर्क करो, थोड़ा विचार करो। यद्यपि बाप मूंछ वाला हे, यद्यपि बाप ह बिना मूंछ वाला हे, लेकिन मनन करके देखबे तो एक आदमी के एके बाप हो सकथे, चाहे वो मूंछ वाला होय, चाहे बिन मूंछ वाला होय। वइसने हमर देवता मन यद्यपि बहुत अकन हे, लेकिन सब मिला के एक ही ब्रह्म द्वितीयो नास्ति। रामचरितमानस के प्रसंग के माध्यम से आज भगवान राम कहना चाहत हे कि मानो कहना चाहत हे कि वास्तव में हमन ह कोई दूसरा नो हन। एक तरफ जेन ला हमन ह महादेव कथन, भगवान राम ला भगवान किथन, एक ठन ला भगवान शंकर ला का कथन, हर किथन, भगवान राम ला का कथन, हरि कथन, अउ दोनों मिला के का हो जाथे, हरि हर। भगवान के नाम हरि हर। कहे के भाव ये हे कि दोनों में कोई भिन्नता नहीं हे, लेकिन भिन्नता हमन हा करथन, एकर कारण से भगवान से हमन दूर रहि जथन। अब मैं ए मेर भगवान के बारे में बताना चाहूं कि भगवान हा पुलिया काबर बनात हे, और पुलिया में भगवान हा एक बात बताए हों कि योग दोनों ल जोड़े बर, लेकिन यहाँ करऊं शंभु स्थापना, भगवान शंकर के लिंग स्थापना करहूं। ये बात रखिन, परम रम्य सुंदर यह धरनी, शोभा अमित जाय नहीं बरनी, इहाँ करहूं शिव स्थापना। ये सुंदर धरती में मैं शिव की स्थापना करहूं। दो बात हमर बीच में आथे। शिव माने भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। शिव माने विश्वास के प्रतीक। रावण ला मारे बर जात हस तो रावण ला मारे के पहिली पदुम 18 जूठा बंदर, भगवान तो जानथे, लेकिन बेंदरा मन में विश्वास पैदा करना, विश्वास के मूर्ति ला रखना, मतलब बेंदरा मन के बीच में, बेंदरा मन कतिक अकन हे, द्विज मयंद नील नल अंगद गद विकटासी, दधिमुख केहरि निसट सट जामवंत बलरासी। सुख जी महाराज कथे, पदुम 18 जूठा बंदर, अतिक अकन बेंदरा हे। सबके मन में विश्वास पैदा करे बर विश्वात्मा राम, विश्वात्मा भगवान शंकर के लिंग के स्थापना करना पहली बात। दूसरा बात, लिंग के स्थापना करना मतलब मूर्ति पूजा करना। आप सब ला मालूम हे, आज हमर समाज में विकृति का आथे, जेन हा मूर्ति पूजा करे वाला हे, तेन ला मूर्ति नहीं पूजना करने वाला मन हा विरोधाभास शब्द से करथे। आदमी मूर्ति पूजा के खंडन करथे, लेकिन संत मन एक बढ़िया सा बात कहे हे। संत मन के बात हे, बहुत बढ़िया बात कि हम मूर्ति की पूजा इसलिए करते हैं, बिना संगीत के ज्ञान नहीं मिलता, बिना संगीत के ज्ञान नहीं मिलता, बिना विश्वास के भगवान नहीं मिलता। अरे, हम मूर्ति की पूजा इसलिए करते हैं कि ये दुनिया में ढूंढने से इंसान नहीं मिलता, दुनिया में ढूंढने से इंसान नहीं मिलता। वास्तव में मूर्ति पूजा के माध्यम एक सूत्र यहू कहे जा सकथे, लेकिन एक सूत्र अउ बताए जा सकथे कि जब आदमी कर तोर दुखड़ा सुनाबे, रोबे, आदमी सुन लिही अउ जाके बगल जगह में हाँस दिही। लेकिन मंदिर में अगर जाके तोर दुखड़ा सुनाबे, कबीरदास जी के एक पंक्ति बढ़िया, हाँ, कबीर हंसना बंद कर, रोकर कर ले प्रीत, अब रोने ही से पाइए प्रेम प्यारा मीत। मंदिर में जाके मूर्ति के सामने अगर रो देस, अपन दुख ला अगर सुना देस, मैं गारंटी के साथ कहत हूँ कि तोर आधा दुख भगा जही। एकर कारण हमन मूर्ति के पूजा करथन। वास्तव में मूर्ति में हमन भगवान के दर्शन करथन, मूर्ति में हमन हा संत के दर्शन करथन, मूर्ति के माध्यम से अपन जीवन ला धन्य बनाए के प्रयास करथन। ए पाए के मूर्ति स्थापना जहाँ खंडन होथे, मैं समझथों कि खंडन ना किया जाए, बल्कि जेकर श्रद्धा जहाँ पे, कहे जाथे ना, आदमी अगर चाहे तो पथरा ले पानी निकाल दिही। एक लइका रहय, स्कूल में एक झन मास्टर रहय, मास्टर ह लइका मन ला किहिन कि तुमन अगर अपन मन में ठान लू बेटा, तो तुमन ह पथरा म पानी निकाल दुहू, अइसे किहिन। एक झन लइका खड़े हो कथे, "गुरुजी, पथरा म पानी कथस ते मैं लोहा म पानी निकाल दुहूं," अइसे कथे। "कइसे रे?" अइसे किहिस न, "त हैंड पंप के माध्यम से," अइसे किहिस। मोर के एक भाव हे कि अगर हमर श्रद्धा अच्छा हे, तो निश्चित रूप से हमन हा मूर्ति करा भी जाके भी अपन दुखड़ा ला सुना के अपन जीवन ला कल्याणमय कर सकथन। शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मोहि मम दास। पृष्ठभूमि के बाद आओ, ए प्रसंग के बारे में थोड़किन चर्चा करथों संकेत के रूप में। भगवान राम कथे कि शंकर प्रिय मम द्रोही, अर्थात रामचरित मानस में कौन हे? भगवान, रामचरित मानस में शंकर प्रिय, शंकर ला मानने वाला हे तो रावण ही। अमित बार सिर सुमन चढ़ाई। रावण कथे कि मैं शंकर भगवान कर कई बार गला ल काट काट के चढ़ा दे। अर्थात शंकर ला मानने वाला कोन हे? बोले रावण हे। अउ रावण ह, रावण के बारे में किहिस कि शंकर प्रिय मम द्रोही। अउ रावण कइसे हे? राम से द्रोह करने वाला हे। अब किहिस शिव द्रोही मम दास। रामचरित मानस में देखव, काग भुसुंड जी महाराज के जेन जीवन हे, एमे मिलथे प्रसंग ह। काग भुसुंड जी महाराज गुरु कोन ला बनाइस? लोमस ऋषि ला। लोमस ऋषि कोन हे? शंकरा अवतार हे। लोमस ऋषि ह निर्गुण भक्ति के माध्यम से काग भुसुंड जी महाराज ला कथा सुनाय, लेकिन काग भुसुंड जी महाराज उत्तर प्रति उत्तर करे। बार बार निर्गुण मोला नइ सुहाय कहिके सुनना पसंद नइ करे। भाव ये रहिसे, शंकरा अवतार लोमस ऋषि जेन बात ला कहाथे, ओमे विश्वास पैदा नइ होय। तो गोस्वामी तुलसीदास जी महाराज ये लिखिस कि जेन ह मोर प्रिय हे, काकभुशुंड जी महाराज राम के प्रिय, जेन ह मोर प्रिय अउ शंकर के विरोध करथे, त दोनों स्थिति में ते नर पावहि पापमय घोर नरक मह बास। रावण के जीवन नारकी होगे, काकभुशुंड जी महाराज के जीवन, यद्यपि काकभुशुंड जी महाराज अपन आप ला सांत्वनित करिस कि कौआ के तन पाके काग के भाग, महासजनी हरि हाथों से खा गए माखन रोटी, ये तन बहुत बढ़िया हे। लेकिन आप अउ हमर दृष्टि से अगर देखबो तो कौआ से निकृष्ट पक्षी कोई है ही नहीं। कौआ ला हर कोई भगाथे, काबर? पसंद नइ करे। तेकर कारण मोर कहे के भाव हे कि भगवान राम ये कथे, मोर प्रिय अउ भगवान शिव के द्रोही वहू नरक में जाही। अर्थात काकभुशुंड जी महाराज, शंकर के प्रिय, मोला द्रोह करने वाला वहू नरक में जाही। अर्थात रावण, ओकरो जीवन नरक होगे। आओ, एक भजन परोसे के बाद एक कथा आप मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। ममता की है, गंगा मेरी माता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। बड़े भागी था केवट प्रभु पद को खोया है, सब कुछ पाया उसने, कुछ नहीं खोया है। बड़े भागी था केवट प्रभु पद को खोया है, सब कुछ पाया उसने, कुछ नहीं खोया है। दुनिया के तारनहारी को, दुनिया के तारनहारी को गंगा पार कराता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी एक बूढ़ी माँ है, उनका उनसे नाता है। मेरी माँ बताती है, गंगा मेरी माता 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 है। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। रामेश्वर दर्शन करही, ते तनु तजि मम लोक सिधरही। भगवान किहिस कि मोर द्वारा जो बनाए हुए मूर्ति, लिंग थाप विधिवत करि पूजा, शिव समान प्रिय मोहि न दूजा। भगवान शंकर के समान मोला दूसरा प्रिय नहीं है, एकर कारण से एकर मूर्ति बनात हूँ। और सच बात है, अपन पुरजन मन ला जब भगवान गीता सुनाइस तो एक बात बढ़िया किहिन, औरउ कहहु गुपुत मत, सबहि करहु कर जोरि, शंकर भजन बिना नर, भक्ति न पावहि मोरी। बार बार भगवान शंकर के नाम आथे। भगवान राम अपन इष्ट के रूप में भगवान शंकर ला। दूसर भाव में देखबो, अगर भगवान शंकर कोन आय, तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना। भगवान के अगर दर्शन प्राप्त करना है तो पहली आदमी कहाँ जाय ल पड़ही? गुरु के चरण में जाय ल पड़ही। भगवान शंकर माने भगवान राम के दर्शन कराने वाला, ए भगवान शंकर के भाव हो सकत हे। भगवान राम किथे कि जे राम ईश्वर, राम के ईश्वर, जेन मैं लिंग स्थापना करे हों, जेन मूर्ति के मैं स्थापना करे, वास्तव में भगवान राम मूर्ति ल बनाए तो बड़ा सुघर एक भाव आथे एमे कि भगवान हा मूर्ति बनाइस, का के बनाइस? पथरा के बनाइस। आदमी मन बड़ा सोचथे कि ये पथरा के कोई उपयोगिता नहीं है। लेकिन पथरा के भी उपयोगिता हे। कब? जब भगवान के हाथ में आ जाए तब, मूर्ति बन जाए तब। मोला सुरता आथे कि सूपा में चौंर गोटी, सूपा में चौंर गोटी खसमिस खसमिस करत रहय, अउ दोनों झन जब खसमसात रहय तो चौंर हाँस दिस गोटी ल देख के, अरे गोटी, कतना बेर तोला निकाल के फेंक दिही तेकर ठिकाना नइ हे, अउ ठिकाना नइ हे तब ते काबर खसमिस खसमिस करत हस? गोटी कथे, देख, अगर निकाल के फेंक दिही या कोनो पथरा म जाके लटक दूहूं, कोनो सृजनकर्ता आही, शिल्पी आही, मोला संवार लिही, संवारे के बाद मोला मूर्ति बना दिही अउ मंदिर में कोई बइठार दिही, तो दुनिया मोर पूजा करही। काबर? सृजन के हकदार मैं हों। समर में घाव खाता है, उसी का मान होता है, छुपी उस वेदना में अमर वरदान होता है। सृजन में चोट सहता है जो छीनी और हथौड़ी का, वही पाषाण मंदिर में कहीं भगवान होता है। वास्तव में ए गोटी किहिस कि मैं हा अगर पथरा के संगति पाके कोई मूर्ति बन गए हों, आदमी मन मोर कर जाके शीश नवाही, मोर पूजा करही। अब गोटी हाँसिस, चौंर मैं तोला देख के हाँसथों। बोले काबर? मोला तो निमार के फेंक दिही, लेकिन तोला अंधना म डारही हड़िया में, अउ अंधना म डाले के बाद तोला चुरोही गरम पानी में, चुरबे तहन ओला खाही, अउ खाए के बाद तोर का हाल होही? गोटी त बाँच जाहूं, लेकिन ते खाए के बाद तोर अस्तित्व का बची, तेला सोच, एकर लिए हाँसत हों। ये तो विनोद में केहों मैं हा, पर भगवान राम हा लिंग स्थापना करके, मूर्ति स्थापना करके एक बात सूत्र के रूप में किहिस कि जेन राम के ईश्वर के दर्शन करही, ते तन तजि मम लोक सिधरही। वो हा ए तन ला जेन दिन त्यागत हे दर्शन करे के बाद, देख, दर्शन अउ देखना दोनों में फरक हे। हमर मन के भाव का हे, हमन कोनो चीज ला देखथन अउ भुला जथन, लेकिन मानस के ये संकेत हे कि ते देख मत, बल्कि दर्शन के सूत्र सीख जा। भगवान दू ठन आँखी दे हे, एक केवल व्यापार मत बना। आंख जितना आंकती, कि आंख जितना आंकती वह रूप का अंकन नहीं, उम्र चढ़ती धूप का विस्तार है दर्पण नहीं। अरे देखने के बाद जितना अनदिखा वह रूप है, अरे देखना तो दृष्टि का व्यापार है दर्शन नहीं। अगर तेहा केवल नयन सुख बर देखत हस तब कोई फायदा नहीं। अगर तेहा दर्शन के दृष्टि से ए आंख ला उपयोग करबे तो मम लोक सिधरही, मोर लोक ला पा लिही, अइसे कथे। मोला विनोद में सुरता आथे एक बात अउ कि आदमी ह कलयुग में अतिक चालाक हे कि ये बुता ल नइ करही तभो ले भगवान के दर्शन, भगवान के लोक चल देथे। मोला कहानी सुरता आथे कि एक झन आदमी रिहिस, एक आदमी रिहिस अउ यमराज ह अपन यमलोक ले अपन दूत मन ला आदेश करिस, जा त रे मृत्यु लोक में जा, अउ मृत्यु लोक में कोई जिंदा आदमी पकड़ के लानबे, अइसे किहिस। यमराज के दूत मन कथे, ये मन तो हमर संविधान से बाहर हे महाराज, मैं कहत हों ना, मुर्दा ल अतना दिन ले लानत रहेंव, आज जिंदा आदमी लानहूं, अइसे किहिस। यमराज के दूत मन हा नीचे मृत्यु लोक आ गे। मृत्यु लोक में रात के बेरा म गली गली घूमत रहय, घाम के दिन हरे, एक झन डोकरा रहय, तेन ह खटिया ल बाहिर में निकाल के सुते रहय। चारों दूत मन ह देखिन, देखे के बाद ए दे डोकरा ल उठा के लेगबो कहिके खटिया ल धरिस चारों खुरा ला, अउ खुरा धरे के बाद ओमन काय करिस, गन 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 ऊपर डहन लेगत रहय, डोकरा के नींद खुल गे। डोकरा कथे, "ये खटिया कइसे जहाज बरोबर उड़ाथे रे?" नीचे डहन ला देखिस त चार ठन मोट्ठा डाट्टा आदमी मन बोहे हे। "तुमन कोन हो?" "यमराज के दूत अन।" "कइसे करथो?" "तोला यमलोक लेगत हन।" "अरे यार, तुमन मरे ल लेगथो का?" "नहीं, आज जिंदा ल लेगबो," कथे। वो समझ गे दाल में काला हे। "अच्छा चलो भइया लेगो, लेकिन एक ठन मोर निवेदन हे।" बोले, "का निवेदन?" "कोनो कागज धरे हो का?" अइसे किहिन। "हव, कागज हे।" "पेन धरे हो?" "हव, हाबे।" पेन अउ कागज ल दूत मन कर ले मांग लिस अउ काय काय लिखिस अउ एकदम आराम से सुत गे खटिया म, "चल बेटा लेग," कहिके लेगिस। अउ लेगे के बाद लेग के जझरंग ले पटक दिस यमराज करा। यमराज कथे, "ले आव।" "हव, ए लान लेन।" बोलिस, "ते कोन अस?" बोले, "मैं कोन हों? एला मैं कइसे बतावं? मैं कागज में लिखा पढ़ी, आजकल लिखा पढ़ी ल मानथे, शपथ पत्र हे मोर करा, शपथ हे, शपथ पत्र ल देखात हंव अइसे कि ओ कागज ल यमराज देखिस न, त कागज में लिखाय रहय कि यमराज, जिस व्यक्ति को तुम उठा कर लाया है, उस व्यक्ति को यमलोक का गद्दी दे देना। अउ खाल्हे डहन फाल्स दस्तखत, दस्तखत विष्णु भगवान लिख दे रहय। अब येला जब देखिस ओ यमराज त पसीना छूट गे, विष्णु के दस्तखत, मने अपन गद्दी ल खाली कर दिस अउ अपन काय करिस, भियां म बइठ गे, ओला गद्दी के सिंहासन में बइठा लिस। अब वो आदमी रहिस तेन उल्टा पुल्टा करे के चालू कर दिस, जतना चोरहा हे, जतना लबरा हे, तेन मन ला स्वर्ग डहन भेजे, अउ जतिक संत मुनि हे, तेन मन ला नरक डहन भेजे। चोरहा जादा, लबरा जादा, स्वर्ग के सीट ह पूरा हाउसफुल। भगवान विष्णु कथे, "ये कइसे होवत हे? ये शो म अतिक कइसे हाउसफुल चलत हे? आके पता लगाना चाहिए टिकट वाला करा।" चेकर करइस यमराज कर। यमराज बोले, "काय अतिक पुण्य होत हे कलयुग में, जेन में तेहा पूरा स्वर्ग म हाउसफुल भेजत हस?" ओ कथे, "मैं नइ भेजत हों, ओ आदमी बइठे ते भेजत हे।" "ओ कोन हे?" "उही ल पूछ," अइसे किहिस। भगवान विष्णु कथे, "ते कोन अस?" "मैं कोन हों? अरे मैं कोन हों तेले कागज ल पढ़ ले," अइसे किहिस। वहू में उहीच बात लिखा रहय, यमराज, जिस व्यक्ति को तू उठा कर लाया है, उसको यम का गद्दी दे देना। दस्तखत विष्णु। विष्णु देखिस, मोर दस्तखत हे, फाल्स दस्तखत करे हस तेहा। अब फाल्स दस्तखत करे माने 420 में जाबे, पेराबे। ओ आदमी कथे कि महाराज, एमे का धारा लगही, अब कहाँ लेगबे? तब कि तोला नरक में लेगबो, अइसे किहिस। त एक कनिक मोर बात ला सुन ले, ते हा सबरी कर नवधा भक्ति में का केहे, बोले का केहेंव? जेन हा मम दर्शन फल परम अनूपा, जीव पाय सहज स्वरूपा। जेन हा मोर रूप के दर्शन कर लेथे, वो मोर लोक ला पाथे कथे, तब मैं कइसे? अइसे कि चल बेटा मोर साथ में, कि विष्णु लोक लेगे। चालाकी के साथ। मोर निवेदन ये हे कि चालाकी नहीं, ये तो विनोद में रहिस, पर भगवान के कहना हे कि राम के दर्शन हो जाए रामेश्वर में, तो वो निश्चित रूप से मोर लोक जाथे। ओकर बाद कि जो गंगा जल आन चढ़ाही, आप जानथो रामेश्वर के तीर में गंगा बहथे, अउ गंगा जल में कोन से जल किहिस, तब कि श्वेत गंगा के जल आन चढ़ाही, लान के चढ़ाही, ते केवल सो सायुज्य मुक्ति नर पाही। आदमी ला बढ़िया काम करे के बाद चार प्रकार के मुक्ति मिलथे। चार प्रकार में सामीप्य, सारूप्य, सानुज्य अउ सायुज्य। तेन में सायुज्य मुक्ति हे, वो उत्तम प्रकार के मुक्ति हे। एमे भगवान से सीधा सीधा एकाकार हो जाना हे। सायुज्य मुक्ति में भगवान से जीव के शिव के साथ मिलन हो जाना हे, मिल जाना हे। अउ ये मुक्ति ला कब पाही? गंगा जल आन चढ़ाही। कहाँ? भगवान शंकर के मूर्ति में। आप जानथो भगवान शंकर कतिक भोला हे। शिवरात्रि के पावन पर्व, यहू कहानी कहि देथों। भगवान शंकर अइसन भोला हे कि ओकर ऊपर ते कहीं चढ़ा देस, श्रद्धा के साथ होना चाहिए। गंगा जल चढ़ाही ते तो मुक्ति पाहीच, लेकिन भगवान शंकर कर एक ठन बड़ा विचित्र बात होहे। एक ठन मंदिर जेन भगवान शंकर के मंदिर आय अउ शिव के लिंग के स्थापना रिहिस, एक झन चोरहा रिहिस अउ एक झन पुजारी रिहिस। रात के 12 बजे के बेर में पुजारी ह मंदिर में सुते रिहिस। ओतनी बेर एक झन चोरहा ह गिंजरत गिंजरत आज ओला कुछु नइ मिलिस, नइ मिलिस कुछु गांव में, तब मंदिर बाहिर रिहिस। ओ आदमी रिहिस ते मंदिर में गिस, मंदिर में देखिस घंटी हा पीतल के, सोन के पालिश चढ़े, सोन के घंटी तइसे लागथे। अरे कुछ नइ मिले हे तो चल एक घंटीच ला निकाल लेथों, इही में आज चोरी के पूरा काम हो जही। ओ चोरहा रिहिस तेन धीर लगा के निंगना चाहत रिहिस, तइसने में पुजारी के आँखी खुल गे। पुजारी कथे, "ये चोरहा हे तइसे लागथे, रात के 12 बजे आथे।" पुजारी रिहिस तेन हा डर के मारे मुड़ी ला तोप दिस। अब ये चोरहा रिहिस तेन हा ये सुते के भीतरी में निंगिस, घंटी ला अमरत हे, घंटी ल कूद कूद के अमरे, लेकिन वो घंटी रहय त अमराय नहीं। अउ नइ अमराइस तब वो काय करिस, भगवान शंकर के मूर्ति रिहिस तेकर ऊपर चढ़ गे। तेकर ऊपर चढ़िस ना, तहन वो घंटी ला घलो तीर के पकड़ डरिस अउ भागत रिहिस, तइसने म भगवान शंकर ओकर बांह ल पकड़ लिस। मांग बेटा, का मांगना हे ते, अइसे कथे। पुजारी आंखी खोल के देखिस, करम फूट गे। मैं रोज के लड्डू चढ़ाथों, पेड़ा चढ़ाथों, दुनिया भर के चढ़ाथों, आज तक मांग बेटा का मांगना हे ते मोला कहिबे नइ करिस। अब ये चोरहा आदमी तेला मांग बेटा का मांगथस अइसे कथे। मोर साथ अन्याय होत हे महाराज, अइसे किहिस भगवान शंकर ला। बोले, कइसे अन्याय होत हे? अरे तोर ऊपर लड्डू चढ़ांव? बोले, हाँ। तोर ऊपर पेड़ा चढ़ांव? हाँ। त मोला काबर दर्शन नइ के देस? ओ कथे, ते लड्डू चढ़ाय, हाँ, ते पेड़ा चढ़ाय, हाँ, ये त अपन सब्बो शरीर ल चढ़ा दिस मोर ऊपर। जेन सबला अपन ऊपर चढ़ा दिस, तेन ला जेन मुक्ति मिलही, ओ मुक्ति ला सायुज्य मुक्ति किहिस भगवान शंकर। अति दयालु भोलेनाथ हे। आओ, ए प्रसंग ला अउ बोलबो एक भजन के बाद। हीरे मोती सा मिला है काया तुमको, हीरे मोती सा मिला है काया तुमको, इस कदर इसका मोल भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको। हीरे मोती सा मिला है काया तुमको, हीरे मोती सा मिला है काया तुमको, इस कदर इसका मोल भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको। हीरे मोती सा मिला है काया तुमको, इस कदर इसका मोल भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको, इस कदर इसका मोल भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको, इस कदर इसका मोल भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको, इस कदर इसका मोल भूल गया है। आदमी आदमी से खफा है, आदमी आदमी से खफा है, प्यार की एक अदा भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको। हीरे मोती सा मिला है काया तुमको, हीरे मोती सा मिला है काया तुमको, इस कदर इसका मोल भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको। कच्चे धागे से है ये रिश्ते नाते, जिसमें फंस कर भटक सा गया है। कच्चे धागे से है ये रिश्ते नाते, जिसमें फंस कर भटक सा गया है। ये दुनिया की अजीब सरायखानी देखी, ये दुनिया की अजीब सरायखानी देखी, हर चीज यहाँ की आनी जानी देखी। अरे जो आके न जाए वो बुढ़ापा देखा, और जो जाके न आए वो जवानी देखी। कच्चे धागे से है ये रिश्ते नाते, जिसमें फंस कर भटक सा गया है। जाना है एक दिन हम सभी को, जाना है एक दिन हम सभी को, याद रह के भी जो भूल गया है। हीरे मोती सा मिला है। जिंदगी भर बोए हैं तुमने कांटे, एक फूल भी लगा कर तो देखो। जिंदगी भर बोए हैं तुमने कांटे, एक फूल भी लगा कर तो देखो। यहाँ नेकी बदी दो रास्ते हैं, यहाँ नेकी बदी दो रास्ते हैं, गौर से सुन लो। अरे जिस रास्ते पर चलना है वो रास्ता चुन लो, पर चलने के पहले सोच लो अंजाम क्या होगा। अरे भलाई कर भला होगा, बुराई कर बुरा होगा। भर बोए हैं तुमने कांटे, एक फूल भी लगा कर तो देखो। मत बनो तुम जालिम सितमगर, मत बनो तुम जालिम सितमगर, बाद अंजाम को भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको, हीरे मोती सा मिला है काया तुमको, इस कदर इसका मोल भूल गया है। हीरे मोती सा मिला है काया तुमको, हीरे मोती सा मिला है काया तुमको, हीरे मोती सा मिला है काया तुमको, हीरे मोती सा मिला है काया तुमको। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। होई अकाम जो छल तजि सेहही, भगत मोर तेहि शंकर देही। भगवान राम कथे कि भगवान शंकर के पूजा करे बर हमर सनातन धर्म में भगवान शंकर ले बढ़ के भोले भाला ए दुनिया में कोई नहीं है। लेकिन भगवान के कहना है, राम के कहना है कि मोर भक्ति ल अगर प्राप्त करना है तो भगवान शंकर के माध्यम से ही मिल सकत हे। बोले कइसे? रामचरितमानस में एक सूत्र है, भक्ति काला कथे जी, अइसे कि किहिन न तो रामायण जहाँ सुरसरि धारा। रामायण हा भक्ति के धारा है, जेन हा गंगा के धारा है। अउ गंगा कहाँ से निकलिन अउ निकले के बाद गंगा ला हम कहाँ पाथन? तो आप सब ला मालूम है, हिमालय से निकले के बाद गंगा हा भगवान शंकर के जटा में है। अउ जटा में है, तेकर बारे में एक सूत्र अउ मिलथे कि रामायण रूपी गंगा ला भगवान शंकर कहाँ रखे रहिन? तब किहिस कि रामायण रूपी गंगा ला भगवान रचे महेश निज मानस राखा, पाई सुसमय शिवासन बासा। मोर के एक भाव हे कि भक्ति के स्रोत भगवान शंकर आय, अउ भगवान शंकर के भजन करे के बाद एक बात कहे रहेंव कि औरों कहूँ गुपुत मत, सबहि कहूँ कर जोरी, शंकर भजन बिना नर भगति न पावहि मोरी। बार बार भगवान राम के संकेत हे कि शंकर भगवान के पूजा कर, अउ कइसन कर, तब किहिस कि होहि अकाम जो छल तजि सेहही। आदमी हा कोनो भगवान के पूजा करथे, मंदिर जाथे, प्रार्थना जाथे, आप सब हो अउ हमू हन ओम शामिल हन। हमन काय करथन, भगवान के मंदिर में जाथन तो कोन भाव लेके जाथन? सकाम भाव लेके जाथन। दो प्रकार के भक्ति, एक अकाम भक्ति अर्थात निष्काम भक्ति, दूसरा सकाम भक्ति। अउ भगवान राम के कहना है कि सकाम भक्ति के द्वारा, निष्काम भक्ति के द्वारा आज जेन ह मोला प्राप्त करना। हमर मन के भाव का रथे, मंदिर में गेन, दू ठन अगरबत्ती जलान, एक ठन दाई गजब, दाई रहय तेकर, एक झन दीदी रहय तेकर तो गजब बात, दीदी के एको झन लइका नइ रहय। ओला किहिन कि ये मंदिर में पूजा करे से लइका प्राप्त होथे। ओ दीदी रहिस तेन ह थाली धरिस अउ जावत रहय मंदिर में, अउ मंदिर में जात रहय भगवान शंकर के, बीच में कोनो पूछिस, "ते काबर जात हस?" "मंदिर जात हंव।" "काबर?" "फल पाए बर।" "कुछ फल लेके तो जा।" ओ दीदी सिरतोन में सोचिस कि फल चढ़ाहूं तो फल मिलही। सकाम भक्ति, मैं चढ़ाहूं तब मोला दिही भगवान ह, तब कइसे करों? उही बगल में केरा के दुकान लगे रहय। केरा के दुकान वाला ल पूछिस, "कस भइया, एक केरा के दर्जन कतना हे?" बोले, "40 रुपया।" "एकर ले कम वाला नइ हे गा?" "एकर ले कम वाला हे, एदे 20 रुपया वाला दर्जन हे।" "अउ एकर ले कम वाला गा?" "एकर ले कम वाला घलो हे, एदे 2 रुपया वाला दर्जन।" "त 2 रुपया वाला दर्जन के दे दे," अइसे किहिन। दीदी रथे तेन 2 रुपया वाला दर्जन के केला लेके भगवान ऊपर चढ़ा लेथे, अउ चढ़ाए के बाद भगवान ल कथे कि भगवान, इही दिन के आत ले मोला एक झन गुड्डू दे देते, अइसे किहिन। भगवान किहिस, "एवं अस्तु।" अब ओ दीदी ला उही दिन के आत ले एक झन बेटा दिन, अउ वहू बेटा दिन ते बिरबिट करिया, एकदम पिलपिलहा। ओ भगवान ल कथे, "भगवान, देच के रिहिस त अइसने देते।" तब ओला ओ जेन बहिनी देखे रिहिस ना, तेन कथे, "ते कइसन चढ़ा हस? 2 रुपया वाला बिरबिट करिया पिलपिलहा केरा ल चढ़ा हस, त देने वाला का तोला बने दिही? जइसने चढ़ा हस तइसने दिही।" अर्थात भगवान के सामने जब चढ़ाना है, भगवान के सामने जब मांगना है, तो मांग मत रख। भगवान ला कह कि तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। जेन भी चढ़ात हस, हमन ब्रह्म आरती में एक ठन बात कथन, देवांगन जी, ब्रह्म आरती में एक ठन बात कथन, तेरा तुझको अर्पण क्या लागत है मेरा। जय जगदीश हरे। हाँ, ये बात कथन, लेकिन काला चढ़ाथन हमन ह? तेरा तुझको अर्पण कहाथन, लेकिन एको ठन ला अपन मन से चढ़ाए के हमन उदिम नइ करन। छल त्यागी, कोनो प्रकार के छल नहीं होना चाहिए भगवान के साथ, अगर कोई चीज चढ़ात ह तब। मानस में सूत्र हे, निर्मल मन सोई जन मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान कथे कि मोला अगर प्राप्त करना है तो जीवन में जतना भी छल है, जतना भी प्रपंच है, जतना भी ते गलत मन में सोचथस, सब ले निकाल दे। तेकर बाद अगर ते मोला प्राप्त करना चाहबे तो फिर मैं प्राप्त हो जाहूं, नहीं फिर प्राप्त होने वाला नहीं हूं। बोले काबर? तब कथे कि एक झन आदमी रहय, एक झन आदमी रहय, इसने सावन भादो के महीना, अउ सावन भादो के महीना में वो आदमी अपन टूरा ल कथे, "अरे जात रे, मोला नहाए के मन होथे, डोंगी जा बढ़िया, पानी गिरत हे, बाल्टी ल मढ़ा दे।" अउ बाल्टी ल मढ़ा दे, अइसे कि किहिस ना, टूरा रिहिस ते बाल्टी ल मढ़ा दिस। 1 घंटा बाद ओकर ददा पूछथे, "अरे पानी भरिस रे नहातेंव?" टूरा जाके देखिस, "नइ भरिस ददा।" फेर 1 घंटा बीत गे, फेर टूरा ल पूछथे, "2 घंटा हो गे रे, पानी गिरत, पानी भरिस?" फेर बाल्टी ल जाके देखिस, "नइ भरे ददा।" ओकर ददा कथे, "2-2 घंटा पानी गिरत हे, बाल्टी नइ भरे नानचन, चल तो मैं जाके देखथों।" जाके देखिस, अब बाल्टी कइसे नइ भरे कि कइसे उठा के देखिस, अउ देखिस तो उहाँ पेंदा नइ हे, अउ जब पेंदा नइ हे तो बाल्टी भरही कइसे? वइसने अपन जीवन में अगर काम, क्रोध, छल के छिद्र हे, अउ एमे कोई श्रद्धा, विश्वास, भगवान शंकर, श्रद्धा और विश्वास नहीं है। रामचरित मानस में एक बढ़िया सूत्र दे हे। मानस काय, तब किहिस कि मानस जइसने भगवान हे तइसने अगम हे, लेकिन ये अगम मानस ल सुगम कइसे बनाबे? त सुगम बनाए बर तीन ठन बात किहिस गोस्वामी तुलसीदास जी महाराज। जे श्रद्धा संबल रहित नहीं संतन के साथ, तिनके यह मानस अगम जिनहि न प्रिय रघुनाथ। मोहि कपट छल छिद्र न भावा। जेकर जीवन में श्रद्धा नहीं है, जेकर जीवन में विश्वास, भगवान शंकर रूपी विश्वास नहीं है और मोर प्रति अनुराग नहीं है, ये तीन चीज जेकर जीवन में नहीं है, ये तीनों चीज से जेकर मुड़ी में काम, क्रोध, लोभ के छेदा है, एमन नहीं भरात हे, तो मैं ओला प्राप्त होने वाला नहीं हूँ। ये बात ला भगवान संकेत करथे कि निष्काम भाव से छल ल त्याग के अगर कोनो मोर भजन करही तो भगवान शंकर ओला भक्ति दिही। ए साधना में भगवान शंकर ला जोड़िस, बत्ती जल गे हे। और ये मूर्ति पूजा, लिंग स्थापना, एकर साधना के सूत्र देवत मैं विराम देना चाहूँ। कि मुक्ति को कामना बना लीजिए। पुल पार करके अपन, पुल पार करना माने मुक्त हो जाना। मुक्ति को कामना बना लीजिए, भक्ति को साधना बना लीजिए। कि मुक्ति को कामना बना लीजिए, भक्ति को साधना बना लीजिए। अरे दिख जाएंगे मेरे राम के दर्शन, मन को ऐसा आईना बना लीजिए, मन को ऐसा आईना बना लीजिए। बोल लखन सिया राम। ये फागुन के मस्त महीना रे, कि उड़त रंग गुलाल। राधा धरे हे रंग कटोरा, मारे पिचकारी नंदलाल। राधा न होती तो वृंदावन वृंदावन न होते। अरे कान्हा भी होते, बंसी भी होती, पर मुरली में तान नहीं होते। अरे ये फागुन मस्त महीना रे संगी, अरे चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना रे संगी, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना रे संगी, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना रे संगी, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। फागुन मस्त महीना। ये चौरा चौरा बाजत हे नगाड़ा, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। चौरा चौरा बाजत हे नगाड़ा, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। अरे रे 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 रे, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। चौरा चौरा बाजत हे नगाड़ा, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। फागुन मस्त महीना रे संगी, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना रे संगी, चौरा चौरा बाजत हे नगाड़ा। फागुन मस्त महीना। बरसा फूल संगी टेसू ल लियावय रे, टेसू ल लियावय। बरसा फूल संगी टेसू ल लियावय रे, टेसू ल लियावय। बरसा फूल संगी टेसू ल लियावय रे, टेसू ल लियावय। बरसा फूल संगी टेसू ल लियावय रे, टेसू ल लियावय। कदम के छइहां म कान्हा बांसुरी बजावय रे, बांसुरी बजावय। कदम के छइहां म कान्हा बांसुरी बजावय रे, बांसुरी बजावय। अरे बांसुरी बजावय, कान्हा बांसुरी बजावय रे, बांसुरी बजावय। बांसुरी बजावय, कान्हा बांसुरी बजावय रे, बांसुरी बजावय। अरे मउहा मतवारे घटे दौना रे, अरे चौरा चौरा बाजथे नगाड़ा। फागुन मस्त महीना। फागुन मस्त महीना रे सखी, चौरा चौरा बाजथे नगाड़ा। फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना, फागुन मस्त महीना। राधा तो बड़ भागिनी कि कठिन तपस्या कीनी। अरे तीन लोक के मालिक को अपने बस कर लीनी। बोलिए कृष्णचंद्र भगवान।